वो करता तो ऑब्वियसली करती ही मैं, जब वो इंसान आलबा भाई लोग तो उम्मीद करो तुम रो सब बढ़िया बन जा रो सब हमारे चैनल पे नया बनी तो सब्सक्राइब कर जाता। आज हम बतला वाले बने हमने के ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया के बारे में और एक काजल रघवनिया के बारे में। खेसारी की बातों में सिर्फ आ गई। प्यार करती थी, यकीन तो करूंगी ना। यकीन कर लिया आपने। क्या कहीं मर्द हमारा कुछ बुझाते नहीं है। काजल रघवनिया क्या कहती है हमने के ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया के बारे में। पहले सुनी जब वीडियो बा तब ओकरा बाद हम बतलाओ तनी क्या कहती। प्यार करती थी, यकीन तो करूंगी ना। यकीन कर लिया आपने उनकी कहती हमारा से प्यार करलन खेसारी भैया, हई करलन हऊ करलन तोरा भकुआई बड़े क्या रे काजल रघवनिया क्यों हिला डाला ना तोरा से प्यार करलन खेसारी भैया भुलाइल बड़े। अब क्या हम कहीं मर्द क्या कहती है खेसारी भैया के। खेसारी भैया कहती है खेसारी भैया प्यार भारी मिस्टेक हो गया सर एकदम बलंडर हमारा ले काजल रघवनिया कहती है। अब रौरे सब बतलाई तो हो सकता उनकर तो पहले से खुद से पत्नी एगो घर बाड़ी तो कहाँ से दूसरा चक्कर मान लो कहाँ से चलता मर्दे का कहीं हम हमारा कुछ समझे में नहीं आवती। काजल रघवनिया एगो इंटरव्यू में का कह देती है हमारा कुछ समझे में नहीं आवत मर्दे कहाँ से बात कहाँ कह देती है। तो उनका के ते रखबे उनका मेहरानुआ के कि उहे रखी है। अब क्या हम कहीं मर्दे तो हम लोग इचको हमारा बुझाते नहीं है, हमारा खुद नहीं के बुझा तो रौरा सबके का बुझाइए मर्दे ई क्या कहती या कुछ बुझाते नहीं खे। खेसारी भैया कहती हमरा से प्यार करलन हई करलन हऊ करलन तोरा की जय रे। ई काजल रघवनिया माने कहाँ से हद पार कर देती है माने वायरल होके खातिर कहाँ से का खेसारी भैया के कह देती है हमारा कुछ बुझाते नहीं खे मर्द वायरल होके खातिर ई का से का कह देती है। मतलब कहती है हई हऊ आंसू रोवले रहलन हमारा खातिर खेसारी जी हई कइले रहलन हऊ कइले रहलन तोरा भुला गए उनकर बियाह हो गए पहले से छोटे पे बियाह हो गए कई बरिस के बाद अपना आपके माने क्या लगावेलू माने अपना आपके काजल रघवानी कुछ लगावेलू मरिया खेसारी भैया दिमागे तार सुन अभी जानत नहीं तो खेसारी भैया के दबा देबू तोहरे एथी हो गइल बा। खेसारी भैया तारा से प्यार करलन झूठो के हवा बनैला से हो जे खाली है मार दे। खेसारी भैया तारा से प्यार करलन खाली झूठो के एथी करतड़ू उहे न कहतनी। खेसारी भैया के माने औरत घरे नहीं खी का मर दे ई हमारा बुझाते नहीं के का कहती है काजल रघवनिया। अब कुछो नहीं के हमारा बुझात मर दे क्या कहती है काजल रघवनिया। अब का हम कहीं खेसारी भैया से एजा से बात हो जा मतलब विवाद में मतलब का हम कहीं माने खेसारी भैया के बोल देबू दूगो बात तो वायरल हो जेबू है कबो नहीं हो सका ठीक बा। खेसारी भैया जब कह दिले बड़े नो तब कोई के बस के बात नहीं खे। अक्षरा सिंह हो गई चाहे काजल रघवानी हो गई चाहे कौनो मर्दे लेका लड़की बाड़ी सोसी थी डांसर कौनो एथी नहीं सब मर्दे खेसारी भैया के दबा देबू तोहरे दिन हो गइल बा ठीक बा। खेसारी भैया खुद से दम से उठ के आइल बा ठीक बा। अपन के बड़का स्टार बुझे लगलू 2 दिन के अक्षरा काजल रघवानी हो गलू एथी तो इंटरव्यू दे दिलू तो अपन के स्टार बुझे लगलू। तुझे थकान नहीं लग रही क्या? खेसारी भैया के वन कहते तोहरे बस के बाद मार्केट से गिरा देबू है झूठो के कहला से हो जे खेसारी भैया हमरा से प्यार करलन हई करलन हऊ करलन उहे न कहतनी खाली झूठो के हवा बनैला से ना हो खेसारी भैया के दबा ना पैबू ठीक बा। उहे न कहतनी अपन आपके बड़का माने काजल रघवानी स्टार बुझतड़ू हई बुझतड़ू एगो इंटरव्यू दे देतड़ू तो अपन आपके एथिए बुझे लागतड़ू एकदम सुपरे मैन भुला मन अभी ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया एजे बा ठीक बा। उनका के बुरा भरला उनका कुछ असर पड़े वाला नहीं खे ठीक बा। अपन आपके कतनो स्टार तू बुझना हाँ खेसारी भैया के दबा देबू तोहरे दिन हो गइल बा।